धरे कथे। बैजंती, ए बहिनी, हाँ, कैसे करथा तो करा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे मझनिया के बेरा, मझनिया के लगभग बजे हवय 2:10 अउ अभी मेहा तैयार होके जावत हों रामायण में। अभी लगातार हमर मन के चलत संगवारी हो, जब से दिवाली खतम होए ना, तब से 3 दिन हो गे, 4, 5, आज 6 संगवारी हो। त आज हमन ह जावत हन, का केहेंव, हालेकोसा, अब्बड़ दूर हे संगवारी हो गाँव ह, पता नहीं कति हे, सिकोसा साइड हे शायद। त भैया मन आवत हावे अभी खट्टी से, अउ अभी पापा ह मोला ओ पारा तक अमराए बर जाही संगवारी हो। तो चलो बने रहा आज के व्लॉग में। आज के सफर ला आप मन ला दिखाबो, बहुत दिन बाद आज व्लॉग बनात हों संगवारी हो। 3 तारीख के बाद आज, मतलब 3 दिन हो गे यार, आज तीसरा दिन बाद बनावत हों बड़े वाला व्लॉग। तो बने रहो संगवारी हो हमर आज के व्लॉग में। माँ पापा मन खाना खावत, पापा खाना खाही तन जाही, अउ गुनगुन नोनी मन पूरा सुते हे संगवारी हो। तो चलो अभी ये नाटक चलत हावे, रखा। गरम तो सीट हवे। ए दे, हर्षद। संगवारी हो, हमन आए हन अभी पाटन में, अउ पाटन में आए के बाद आज दुरिहा जावत हन, त दुरिहा जात हन जब भी, त हमन ह बिना खाए वाला आए रहथन संगवारी हो, मतलब दूसरैया भात नहीं खाए रहन। त अभी हमन ह ले हवन अइरसा। ए दे देखो, बस स्टेशन के पास जो अइरसा मिलथे ना, एक समय में डाले रहेंव वीडियो, त आप मन कहत रहेव कि दीदी कहाँ मिलथे वो अइरसा ह कहिके, त ओ ह मिलथे नवा बस स्टेशन के पास, पाटन के पास जो लगे हे ना बाजार चौक, ओकर रोज लगे रथे संगवारी हो अइरसा के दुकान। त हमन ले हवन अभी अइरसा। अउ आज संगवारी हो मोर पापा जावत हवय ओदे, अउ पापा ना नवा कपड़ा पहिन डर रहिस हे, जाहूँ अइसे कि त मैं बिचका देंव संगवारी हो, जगह नहीं रहे कहिके। फिर आए के बाद पता चलिस कि जगह रहिस हमर गाड़ी में, त पापा बैठे हवय। अउ का साग खास भैया, अरुण भैया? मैं हाँ गोभी भाजी। अउ हमर महेश भैया देखो, चातर हो गे मुड़ी ह बिचारा के। कैसे हो गे भैया कोना? मोर पापा के चादर खतम हो गे। तेकर सेती भैया के मुड़ी चातर हो गे। अउ हमन अभी चलो, अभी हमन हा का खाबो, अइरसा खाबो अउ बड़ा वड़ा का का। अउ ये दे, आज हमर गुरुजी नहीं जात संगवारी हो, भैया गुरुजी है ना, मतलब नाना जो है वो ह चुनाव ड्यूटी में हे। अभी हमन आगे नरेश हंगामा कर, तो चलो अभी रखत हन। देखथन एकर स्वाद मन ला, ये तो अच्छा रथे संगवारी हो, मस्त बनाथे ओकरा। संगवारी हो, आज हमन जावत हन रामायण में बहुत दूर, अउ ये कौन से जगह हरे तेला आप मन बताहू संगवारी हो, पहचान के कमेंट करके, है ना। हमन जावत हावन डोंगरगढ़ साइड, तो आप मन बताहू ये जगह के नाम ला। पहले मिलती हो। अरे दुष्ट पापनी। मन नहीं। संगवारी हो, फाइनली 3 घंटा के सफर के बाद हमन ह आगे हवन हालेकोसा, अउ उहाँ आते ही हमन ब्यारा में रुके हन संगवारी हो। जो पुराना वाला पहिली जो ब्यारा बनाए ना, वैसने असन, मतलब जो करपा रखाए ना, तो सुग्घर वैसने जेन ह अब हमर डहर नंदावत हवय। तो उहाँ ना एक ठन पेड़ देखे ला मिलिस हवय, एक ठन पौधा, फसल, तो ओकर नाम ला मैं नहीं जानव संगवारी हो। चलो आप मन ला देखात हव, आप मन बताहू का हरे तेला। संगवारी हो देखो ये दे फूल, एला, ए का पेड़ हरे? फूल पेड़ हरे। फूल वूल नो हरे बाबा। फूल पेड़ हरे कथन। हैं? मोला ते कुछ कांदा वांदा हरे तैसे लगथे। ये निकलथे करे। ये ऐसी चीज है। का चीज हरे त ओहा? का चीज हरे कथे? बैजंती, ए बहिनी, हाँ, कैसे करथा करा? कि ये कस लागिस माँ कसम। आप मन बताओ संगवारी हो कमेंट करके का हरे तेला, मैं नहीं जानव। देख, कीरा कस हरे माँ कसम, छी। कीरा हरे? हाँ, कसम। हाँ, वो नहीं ओकर हे हरे, ओकर बीजा हरे। देखो, ये हरे एकर फूल, अउ एमा जो एकर बीजा हावय ना, वो बहुत ज्यादा कीड़ा बरोबर हावय, धरबे ना त एकदम अजीब से लगत संगवारी हो। ये दे तो आप मन बताओ संगवारी हो कमेंट करके, का पेड़ हरे, का फूल हरे, है ना। संगवारी हो, देखो, जब भी हमन ह दूर दराज जाथन तो छोटू भैया हमेशा हमर मन बर लाथे कॉफी, बिल्कुल नहीं भुलाए। हाँ। फरक नहीं खाए। फरक के नहीं खाए। अब शादी के बाद जो भी है, देखो, अभी तो बहन ह घर में रथे, तो बना के भेज देथे। अब बहन अभी चले गई, शादी हो गई, अब होती शादी बहू। हाँ। तब बहू का विचार है बारे में, वो विचार ला जाने बर आप मन ला वीडियो में रोज रोज थोड़े शक्कर सिराओगे, एक साल, हाँ। लगभग एक साल बने रहे लगी आप मन ला, तो बने रहो। या मोर बर सिरा गे का छोटू, नी निकलत हे भाई। दादा। संगवारी हो, हमन आ गेन। देखो, आज के हमर जो पंडाल हे, वो हा कुछ ऐसे हावय। छट्ठी घर में आए हवन, मस्त एती सजे हे संगवारी हो। एती सब खाना खाए बर चल दिस सगा मन ह, तब तक हमन एती सेट करबो। ते देखो, हमर बोरिया बिस्तर मन जावत हावय, अउ एदे मस्त। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोल राजा रामचंद्र की जय। जय। आओ, ये सुंदर पावन ज्ञान गंगा रूपी मानस रामचंद्र जी के सुंदर मानस चरित्र मा आओ, सुंदर गोता लगावन। आगे गोस्वामी तुलसीदास जी लिखथे कि जोग लगन गृह पालित थी, सकल भये अनुकूल, चर अरु अचर हर्ष जुत राम जनम सुख मूल। सोचो, जेकर हमन हा कई वर्ष से इंतजार करत रहो, है ना? अउ ओ हा हमर निकट आही, त हमन ला कइसे लागही? त संगवारी हो, आज हमर व्याख्याकार नाना नइ आय रिहिस हे, जेकर सेती आज व्याख्या करे के सौभाग्य मोला मिलिस हावय। अउ ये मोर दूसरइया बार व्याख्या करइया संगवारी हो, एक बार अउ बहुत दूर गे रहे हवन तो करे रहेन, लेकिन वहाँ समय बहुत कम रिहिस हावय, तो जइसे तइसे निकल गे। लेकिन आज के जो रिहिस वो पूरा 4 घंटा ले लगातार हमर मन के कार्यक्रम चलिस हे, जेन मा मोला व्याख्या करके संभालना रिहिस हे, तो अलवा जलवा करे हों संगवारी हो, जइसे अपन मति के अनुसार में करे हों। तो आप मन हा अगर सुनना चाहत हो व्याख्या ला, त बताहू संगवारी हो कमेंट करके, है ना, मैं व्याख्या वाला पूरा वीडियो ला डाल दूहूँ। त जेन जेन हा सुनना चाहत हो हमर व्याख्या वाला वीडियो ला, तेन ला बताहू कमेंट करके, है ना, कि कइसे लागे तेला। अउ ओमे गलती होही त वहू ला बताहू, ताकि गलती ला हमन सुधार सकन। तो अभी मैं हा लगातार करतेच हों संगवारी हो व्याख्या, ज्यादा नइ आय तभो ले कोशिश करे हों। भात नइ खाओ का? आवाज अइसे होय, छुरिया ए डाहर जाथे, ए डाहर कोन गाँव जाथे, नइ जानव। हमर गाँव एक 25 किलोमीटर तक अइसे गुंजे, राम कथा होवत हे, अइसे लागे ये धर्म मनुष्य में, ये पावन ग्राम में। ये हाले कोसा गाँव गुंजायमान होना चाहिए, अइसे आवाज के गुंजायमान करे। चलो, दोनों हाथ ऊपर उठाना है पूरा। बोल सियापति रामचंद्र की। ये पहली वाले मन हे, पीछे वाले मन नइ बुलाते। एक बार अंतिम बार दोनों हाथ ऊपर उठा लीजिए। बोल सियापति रामचंद्र की। अब लागिस हाले कोसा में राम कथा होवत। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। हे मोर रामा रघुराई। बार से निवेदन करहूँ, महूँ सुनबे रहा, बता देत हूँ आप मन ला। हमर गोतियार भैया मन से निवेदन करहूँ, आरती के थाल सजे हे, निवेदन करहूँ, आरती के थाल सजे हे तो आप ला करके आवव, हम सब ला मिल करके रामायण जी के मंगल आरती संपन्न करना हे। आवव, जतेक झन ये पावन राम दरबार में उपस्थित होए, अपन अपन यथास्थान में खड़ा हो जाओ। आवव, हम सब ला मिल करके श्री रामायण जी के मंगल आरती करना हे। आवव, साहू परिवार ला भैया निवेदन करहूँ, आप सबो परिवार आहू और सबो को सकला करके आवव। संगवारी हो, फाइनली हमर आज के रामायण जो हे वो अभी समाप्त होइस। अभी बजे हवे रात के 10, अउ हमन ह 6:30 के लगभग चालू करे रहेन, अउ अभी 10 बजे हवे। अउ एकदम ट्विस्ट के बात ये हे हमर कहानी में कि एक झन भैया आए हवे बहुत दूर से, जेकर से मैं मिलवावत हूँ आप मन ला। कौन गांव से आए हो भैया? ए देखो, पूरा परिवार आए हे भाई, दिखत नहीं है भैया। ए देखो, ए भैया मन हा, कौन गांव रहिथव भैया? भंडारपुर। भंडारपुर से खास रामायण सुने बर ही आए हवे भैया मन हा। तो अतेक मया दुलार घलो मिलथे हमन ला, देख सकत हो ये दे। अउ दो तीनों झन आए हो? हाँ, हम तीनों झन। वहाँ दे रे। हम लोग पता नहीं रहिस कि दीदी मन के रामायण होने वाला है कि तेकर सेती आराम से आए, नहीं तो पता रहते तो जल्दी आए रहते। अच्छा, अउ एती देखो, जम्मो झन खड़े हवय संगवारी हो, पूरा बहुत अच्छा लगिस आज के जो माहौल रहिस हे, नहीं तो हमन दूसरा जगह जाथन ना भैया। अरे हमर लोवंडिया के एक बार दिखा दो भाई। बहुत अच्छा माहौल। ए देखो, मस्त सब झन के बहुत सुंदर मया दुलार मिलिस हवय। हमन ना दूसरा मन जगह जाथन ना भैया, त जान डरो कैसे रहे तेला, छट्ठी घर मतलब। लेकिन यहाँ एकदम शालीनता के साथ पूरा पब्लिक बैठे रहिस, तो बहुत अच्छा लगिस एकदम। मैं कौशल्या के कथा बता, कौशल्या के कथा बता। हाँ, हाँ, हाँ। मैं ओकर मम्मी हर मत। अच्छा। हमन आए हन पीसे गाँव में, पीसे गाँव में आए हन ना, तो अभी चलत हे कुड़ेरा ददर वाला बाबा जी के कथा, त हमन सुने बर आए हन संगवारी हो। मस्त भीड़ रहिस, लेकिन ठंड के कारण हमर पापा बाहर बैठ के दर्शन। तो चलो संगवारी हो, मतलब सुना, मस्त बड़ी जन जन। भगवान ला सब तोरे के महाराज, अउ तोर ला मिल दे त हमर मन के का चीज हे? हम मन तो तोरे दास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय।